बालू के खदान से अरे की मरलस भातार तोर 4 गो के जान आय दादा आँखी में ठेस का लागल बा क्या हुआ हाय हाय ये दादा रे दादा अरे माई रे हला आओ आओ कने है पर हाँ अरे की आइले बाटे खबर एगो बालू के खदान से मरलस भातार तोर 4 गो के जान से त लइकिया कहतिया का कि पैसा के गरमी बाटे रे बबुआ अरे थाना पुलिस रोकवा दी आई दादा अरे की बालू के माफिया हटे मजनुआ अरे की बालू में तो पावा और बता दी कि 20-22 से फिर हमार शूटिंग होगा ओकर बालू घाट नाम है इ त बालू माफिया रला ओकरा पे कुछ शुरू में कले में आगुले से गाना थोड़ा स्पीड कम हो गई लेकिन ओ से भी बड़ा गाना अपन होता बालू घाट कौन बालू घाट एल्बम के हां एल्बम के नाम रही बालू घाट और एकदम फिल्म जैसा नहीं हां कहे के बता कि आइले बाटे खबर एगो बालू के खदान से मरल सतार तोर 4 गो के जान से आइले बाटे एगो बालू के खदान से मरल सतार तोर 4 गो के जान आइले बाटे खबर एगो बालू के खदान से मरल सतार तोर 4 गो के जान आइले बाटे खबर एगो बालू के खदान से मरल सतार तोर 4 गो के जान पैसा के गरमी बाटे रे बबुआ थाना पुलिस रोकवा दी बोल सच्चे दरबार की अरे खत्म आदमी हम ओकरा के खांदी बाबा हमें करा के धइले बनी को तो बोल सच्चे दरबार की हम जानिया के रुआ लाइन में लागल बने इतना चपक के अरे हमने लाइन में लगा रहनी है तेना की का देला कतन मिनोला ना अरे की पैसा के गरमी बाटे रे बबुआ अरे की थाना पुलिस रोकवा दी अरे बालू के माफिया होते मजनुआ बालू के माफिया होते मजनुआ और हमारे भाई अनंत से बहुत आशीर्वाद और बालू माफिया जिला की अरविंद से बहुत आशीर्वाद ए शिवानी आओ ना पिया दी एक गिलास पानी तोर बनल रही जवानी अच्छा एकरा जवानी के और लहल है बाबा बाबा और लहल है एकरा जवानी के ते फिक्र मोतर हम टेंडर ले लेबनी अच्छी के 3 साल खातिर का करबे व्यवहार बनावे खातिर व्यवहार बने हां एकरा से कौन व्यवहार बनीबे रे 11 से हम बताई पूछी ना बताओ तरे भाई बहन के ई चाहतिया बाकी सबका सोजा भैया कहतिया याद करो उस बगिया को जिस बगिया में तुम करेला अरे की एरिया में नाम से चलेला रंगदारी अब बालुए के पैसा से बांगलाया गाड़ी ला बाबा कि एरिया में नाम से चलेला रंगदारी बालुए के पैसा से बांगलाया कलाई के कहता का करता ते फायर जब सभे लोग भागता आज बचा के दादा सीधे
लड़की कहतिया का गवाही के नाम पर खड़ा ना होई है तोरो के सीधे ठोकवा दी पैसा पैसा बाबा और देखो भाई की तरफ से बहुत आशीर्वाद गवाही के नाम पर खड़ा ना होई है अरे कि तोरो के सीधे ठोकवा दी अरे बालू के माफिया हटे होय भैयावा बालू के माफिया हटे मजनुआ बालू के माफिया हटे मजनुआ बालू रे बाजी रोको हने लव लेटर हकारे हां ते ग्रीटिंग करना नो एक्सपायरी ना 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 हरेंद्र कुमार गुप्ता बीडीसी प्रतिनिधि ग्राम हरिगांव पोस्ट सनया बरहाटा जिला भोजपुर बिहार मोबाइल नंबर हतना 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 पैसा वैसा बन रहे चेक हां कर देख ली तो गुप्त दान बा अच्छा कोड लागत है ज्यादा कुछ हो और संबैसा के भाई का नाम बोल रहे हैं भैया भैया दे के पुरस्कार कोइले हैं अच्छा जाए दी फेर उसे दे के बोलवा ले बुआ के हां देखी नाम हम भुला को नहीं फिर से पैसा दे के सुधरवा ले हां अब त मान लग भुला को नहीं है भैया अब नहीं आई अरे कि बालू के माफिया होटे मजनुआ बालू के माफिया होटे मजनुआ चढ़ली जवानी मुआ ना काला पिया काला काटा में जाला राजा काला काटा में जाला काला काला में जाले सैया काला काला में जाले बालू बालू सुनिए बहुत बड़ी बात चढ़ली जवानी मुआ ना खाला रोको रोको बाबा भाई हमारा के मरलसिया हां मरलसिया अपना पछाड़ ले पछाड़ से तो हमारा तक कुछ ना पहले तर और एक बार मार देने का आंख बिक देबो बहरी भक दुकी